जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हर मुस्कान यदु, मोर चैनल में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, हमन कहीं घूमने जाने वाले हन। कहाँ जात हन, वो मैं आप मन ला बाद में बताहूँ। त संगवारी हो, घूमे ल जाबे त रस्ता में कुछ खाए बर चाहिए रथे, है ना? तो मैं बनात हूँ, का बनात हूँ, मैं पहली बार कुछ बनात हूँ। अउ एला चकोली कथे शायद। एमे मैं हा दिखात हूँ, ये में मैं हा का बोलथे, आटा, चावल आटा, बेसन, नमक, पीसी मिर्ची और तिल्ली डाले हूँ। और का बोलथे, मोला मोर बहिनी तेल डाले बर बोले रहिस हे हल्का से, लेकिन मैं भूल गेंव। और कैसे बनही नहीं पता मोला। त संगवारी हो, आधा ये बना के रख चुके हूँ, देख सकथो। ये हरे चकोली, एला मुरखू सांचा से बनाए गे हे। ये दे, ये देखो, है ना। तो संगवारी हो, हमन ह कल निकलने वाले हन घूमे ल जाए बर। कल जाबो सबसे पहली हमन ह मोर दीदी घर जगदलपुर, वहाँ से जाबो हमन घूमे बर। अउ वहाँ से कहाँ जाना है मोला पता नहीं है, तो आप मन ला जब जाहूँ तब वहाँ मैं दिखाहूँ कि हमन कहाँ घूमे बर जाबो। अभी मोला मिक्सचर भी बनाना है, लेकिन सोचत हूँ कि ओला रात में बनाहूँ करके। और ये सब चीज़ मैं ह तो नहीं बनाहूँ, काबर कि घर में माँ ही बनाए, लेकिन जानथो ना, शादी बाद जे काम ला नहीं करे हो, ते काम ला भी करे ला पड़थे संगवारी हो। तेकर सेती मैं ह आज ट्रेनिंग लेवत हूँ यही दे। और ये देख सकथो, ये कैसे निकलही। एला ऐसे ऐसे घुमाथे, लेकिन मैं ऐसे लंबा निकाल के ओला घुमा देथों। जा, ये देखो, ये निकलेच रथे, तेला मैं ऐसे ऐसे, ये देखो, मैं आप मन ला दिखात हूँ, एला मैं घुमा देथों ऐसे, है ना। अउ ये दे तैयार हो गई, ये दे देखो। तो एला मैं ऐसे रख देथों, ये दहन अउ निकल गे, एला भी ऐसे घुमा देथों, ये दे रख देथों। तो संगवारी हो, आप मन चकोली ला कैसे बनाथो, मोला कमेंट करके बताहू। और का बोलथे, चकोली पूरा बने के बाद भी मैं आप मन ला दिखाहूँ कि ये चकोली ह कैसे बनिस करके। और कुछ नुक्स होही या कुछ मैं भुलाए हूँ, त कमेंट करके बता दूहू, ताकि मैं ह नेक्स्ट बार जब एला बनाऊँ, त आप मन के तरीका से बनाऊँ, ताकि मैं जो चकोली बनात, ओमे भी अच्छा से स्वाद आए। त संगवारी हो, बने रहो वीडियो में। संगवारी हो, देख सकथो, मैं ह अंते तंते जो मन में आइस ओ बना दे हूँ, खाए से मतलब कहिके। बोलथे ना, किसम किसम के खाबो मिठाई, उही वाला किस्सा हो गे हे। ए डहान में गोल गोल बना दे हूँ, अउ ए तनी के ला लंबा लंबा बना दे हूँ। त संगवारी हो, अतका तो हो जाही तैसे लागत हे, लेकिन का पता कम हो जाही त अलग अलग अउ आइटम बना हमन खाए बर। त संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू, ठीक हे। त ए तनी अभी मैं ह तेल चढ़ाए हवं और एकर बाद मैं ह डालहूँ एमे, वो खुररी कथे तेला, का कथे ओला, चकोली, हाँ, चकोली ला डालहूँ। ओकर बाद बनही ना, तब मैं आप मन ला दिखाहूँ, तब तक बने रहो। आप मन ला बता संगवारी हो, मैं मुर्रा, ये ला बोलथे मक्का, ये सब भी ले हवं। ये देखो, मिक्सचर बनाहूँ एकर, काबर कि बहुत लंबा जाने वाला हन। कहाँ जाने वाला हन, वो मोला भी नहीं पता है। बस यादव जी और मोर दीदी जीजा के प्लान है कि बहुत लंबा जाने वाले हन, त बीच में जरूरत तो पड़ही खाए बर, त मैं ये चकोली बनात हूँ और ये मिक्सचर बनाहूँ। और मैं कल नगरी गे रहेंव माँ यहाँ, त वहाँ कठुआ नमकीन बना के आए हूँ। त संगवारी हो, अतका व्यवस्था करके जात हूँ, पता नहीं कहाँ जात हन, त जाए के बाद तो बताहूँ कहाँ जात हन तेला। त संगवारी हो, तेल आ चुके हे, त चलो अब स्टार्ट करथन डाले के। ये देखो, बहुत ही अच्छा, मतलब बोलना चाहिए, मैं दिखात हूँ आप मन ला। ये देखो, ये बबल्स आना चालू हो गए हे, ये देखो, और एमे जल्दी अच्छा से पक जाही, है ना। तो संगवारी हो, देखते रहो कैसे बनथे चकोली हा। और मैं पहली बार बनात हूँ, और बनाहूँ और टेस्ट करके भी देखहूँ, ताकि ओ डहर मोर इंसल्ट मत हो, काबर कि इंसल्ट करइया मन के कमी नहीं रहा है। नुक्स तो निकालहीच कि तोर सामान ऐसे बने हे, वैसे बने हे। ओकर ले अच्छा भैया, मैं ही पहली टेस्ट कर लूहूँ, अउ कुछ कमी होही तो मैं एला पकड़ोंच नहीं, फालतू काबर इंसल्ट कराए बर एला पकड़हूँ गा। सही बोलत कि नहीं बोलत हूँ? ताव ज्यादा के कारण ये देख सकथो संगवारी हो, ज्यादा ललिया गे हवे ये दे। त मैं ताव ला कम कर दे हूँ, एमे धीरे धीरे पकही करके, काबर कि अगर ताव ज्यादा रही त जल्दी लाल हो जाही, लेकिन अंदर से पक नहीं पाही। लेकिन ये तीन ठन ह पता नहीं नीचे में रहिस हे, एकदम से ज्यादा ही पक गे हे संगवारी हो। का करूँ, मैं पहली बार बनात हूँ ना। देख सकथो संगवारी हो, ये हरे चकोली। चकोली बन चुके हे, लेकिन ये चकोली नो हे, ये लंबा लंबा वाला ल पहली निकाले हूँ मैं ह। त ये देखो, सुनहरा सुनहरा काय कथे मन नहीं पता, लेकिन कैसे दिखत हे। अभी गोल वाला चकोली बनाहूँ, फिर आप मन ला दिखाहूँ। संगवारी हो, यादव जी के पैकिंग नहीं होए हे, लेकिन तैयारी जरूर हो गई। देख सकथो अपन शर्ट पैंट मन ला प्रेस करके गे हे, और मोर एके ठन कुर्ती ल करे हे, और मोला सिखा के गे हे ऐसे ऐसे करना हे कि कुर्ती ला, मतलब दिखाए हे, डेमो दिखाए हे कि एला ऐसे ऐसे प्रेस करना हे करके बता के गे हे, लेकिन मैं प्रेस नहीं करे हूँ। टाइम मिलही त करहूँ, नहीं तो नहीं करूँ। संगवारी हो, देखो, मैं आप मन ला बोले रहेंव ना मिक्सचर बनाहूँ करके, त ये देखो, मैं मिक्सचर बनात हूँ, मुर्रा मिक्सचर। त संगवारी हो, मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में। मोर खाना खजाना कंप्लीट हो चुके हवे। देख सकथो, ये हरे मिक्सचर, एमे मक्का, मुर्रा, फल्ली, इलायची दाना मिला हूँ, और ये हरे चकोली। त संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।